मेयर साहब देखी ले अपने के आजकल फेसबुक पर अपने के हितवा सब बड़ी खराब खराब स्टेटस लिखल है अपने नाग बाड़ी भ्रष्टाचारी बाड़ी चोर बाड़ी डाकू बाड़ी आउ तो आउ अपने बहुत स्वार्थी बाड़ी इहो सब लिखल है। ओतने अरे उ सब कहल तो कि हम ही बड़ी जे आज मेयर बन गेल बा न तो मुबाह ना हो कहते इतना तो कहत हो सब। जी मेयर साहब अपने एकदम सही कही तारी। एकरे नु कहल गेल बा कि बाप मर गेल अन्हार में आ बेटा के नाव पावर हाउस। जकरा बाप दादा के नाव पूछला पर आ घर पूछला पर कोनो ना बताई ओकर बेटा जो कही तक क्या तो हम मेयर बना दिले तो न बनित का दो। मेयर साहब ई सब अपने ही संगे पहले रहे एलचई बेलचई अपने के हर धंधा करे ई सब काहे अब साथ छोड़ दे। अब कुत्ता के कावरा ना मिली तो भूकबे नु करी। अब कावरा देना ही बंद कर देली तो सब भुकाइल शुरू कर दे। जवना होटल में ओकरा जाए के हिम्मत ना पड़े ओमे ले आके उनके चाय नाश्ता डिनर लंच सब कराई आ जब ले खाए तो कहे मेयर साहब अब बंद कर देली तब कह दो मेयर साहब खराब हो गए। वही से हम कही काहे ऐसन हो रहल बा सोची से कुछ न कुछ दाल में काला जरूर बा। काला ना पूरा दलवे काला बा। सब फ्री में मिले नु तो खूब खाए अब न मिले नु तो उठपटांग पोस्ट करता ना। वही से पूर्व हाकिम के कलैया चौक पर चाय पिए के चरत उरत ना देखे तारी ओकरो अब न मिले बुझाइता। अब न कर ले से नाश्ता लंच डिनर केतनो लिखी नु अब ठेके वाला नहीं खे। अपने के हम जानता ही मेयर साहब अपने छोट भ्रष्टाचारी लोग थोड़ी बाड़ी अपने बड़का भ्रष्टाचारी बाड़ी कितना कितना सस्ता के अपने डुबा देली आ कितना कितना ऑफिस के तो बाप रे बकरी के घर बना देली अपने। तू कथी लगला एथी कर धर हम बुझे नहीं बड़ी तू काहे इतना माने सब पूछला कूपन धर पेट्रोल भरा ली है। हां ये दूगो चीज में कूपन में हां दूगो कूपन हां एगो सेकुआ कॉर्नर के एगो पेट्रोल पंप के तेल भराइया सेको को खाइया जाके चल गए जा आ जब लिखे न ओकरा रिप्लाई तू करत रही नीचे से। मेयर साहब एक बार आरो कह दू माने हम खा लेले त खाइए लेले आ सोची लेते का पैक क के ले जायला तो कहले ना इतना अलाउ नहीं के एगो आरो कूपन ले हमरा कोनो से फोन कर दी ठीक बा ठीक हो जाई जा।